हाँ रे नमस्कार ले करचु केते कहती रे हेला रे नमस्कार करचु बुढ़ाडे ता नमस्कार तो भौणी माँ ए तो माँ को तो भौणी की तेते सम्मति गोटे थर ओह नमस्कार करचु कि रे ओह बुढ़ाडे ता होय रे बाप दन तू किए कुआड़ पळे आछिल गुडे ओ तू तो मनुष्य बलिया दुचु तू मो माँ दइला क्यों कहला हुटी ना तो हुटी डा कलु मु डंगा पई हसकड़े तो माँ कहला नाच होची जा कहला तू किंती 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 पळाइलु कि रे हरे आसिलु तो माँ तो केते पैसा देइथिला घंटाडी हां घंटाडी घंटाडी नाही रे टंकाडी हेतिबो हां टंकाडे रखिजु हाटेने नाही रे हां ई जाबो छेपो ई मामा खंकर दा किन काला देख ए मूर्ख पिला खंकर ए पाना खाइ दिली पाना छी देख ना देखेला का बाते भी खाइला ई छी मूर्ख पिला खंकार रे खाउछु गिरे छी से हातटा देखबे ना हाथ देखिले माते बची काकू जो मिल लगे तू आठनार पान दे देला आवा ठंडी को कलु उठी एरिगिडा मत एरिगिडा नंपो इंगा ढडौची हम गुपु कुचु कदली खाइलु ओ छोड़ा रे छोड़ा खाइलु होरे बापा तू के दिन ला कोन दुसुनु तुलु को जाइथिलु एकने कर्नाटक जाइथिले पो कोडे कर्नाटक मूर्ख पिला सेडा कर्नाटक तोर हबन रे कर्नाटक काई रे गलु गांडी रे ए पो गाडी रे जाउन काई जाउ दो दिगिरी जो ता गांडी की ता नागिन गिरे टाई रे ओहो तू रेल रे गलु गिरे अरे पे बैग ना होच ट्रेंड गलु ना तू मूर्ख पिला कर्नाटक जा बॉम्बे जा दिल्ली जा मद्रास जा हमर किछ कहबा नै हडी हमर आज्ञा रो केडे सुंदर पालोडा देइथिले हां मूर्ख पिला पालोडा को छप्प गलनु जा हेड पदा थुंपिया जा हेड पदा थुंपिया मूर्ख पिला पकड़ को थुंपुचु रे मामा देला क्यों कहला उठी पैसा दे पानी किंचु ताले पकोन उठी मुना रखतु जतला छाड़ी जो आउ ठेरे खाउथु चापी दे तू टापी दे अरे तू कर्नाटक कम जाइतिलु हिडो हिटिरो ए बा तोर मुह तोर देह तो ड्रेस तो बाल कटिकी देखले वाह माने हीरो होले दोनो गिरपो तो मुहटा तो जे देखि दो बापा मां एडे सुंदर मोदे छेप पकइबे हाँ हीरो होले समान मोड़ा तो मोड़ा एडे सुंदर मो छेप पकइला हले दुइयो हो रे बाप तू हीरो जे हेले तो नाटा कोन मो ना मम्मी खा छेडा मुनाखा मम्मी खा मोइन खा गिरे मोइन खा आ तो हिरणी चिड़ी देबी रे पो काकू तो मां फोन ए फरा चिड़ी देबी कहती कहले सिरदेबी गिरे चिड़ी देबी आ तो साइड हिरणी तब कहती रे तब्बू तब तो मुह क्या अरे बापा ए तो साइड हीरो थिबो क्यों न ता ना मोर मंथन तो कबाटी मूर्ख पिला हीरो होइछ बोलतु ना कहबे ना गुटे हीरो सेटा को मिठुनो नहीं रो तोर हबनी आ तो गीता तो एकने सब गीत बले होती पुरी कौन गीता होती ना मैं ना होती हां गौड़ा आलदम गीता होती तो कने ना होती चिडल फाडल गीत होती गुबु को जाउती धामेडा ना पिटला काऊ आउती आउ आल बाल पर साल बाल पर सब पड़ा कुकुड़ू मिल छाड़ी गला मते पेटेइली गोडी तेलो पेटेइली गोडी ते आउती मूर्ख पिला सेडा पटेइली गोडी तेलो पटेइली गाई माल संडर आउती मूर्ख पिला सेडा गाई माल संड दुर्ब ए पटल भांगी बिगोडी तो दुआरे नाइ रे थन ए बापा गीत गान ठेंगडा ना गया बाडे देबी धरे पो ये देखो जानतु रे गले बेली बोल से गीत गाय उधर काटी तुम गारे कोन नाच अछि बेली को ना मेनो तुम गारे हाई बप्पा हां तुम बायार गारे रामायण अछि हां अरे तुम तो बायडा तू रामायण कोन पाठ करछु दुटधन अरे मूर्ख पिला अरे महाभारत दुटधन आइबो रे रामायण हेले कोडइले रे नाइ रे थेतोडा ज्ञान दाम 15 ज्ञान नाइ रे हां दाम मास्टर बेले पुणा मास्टर ना थिला ज्ञान रो मते बेला तू साला बायाटा तू मुर्गो पाठ करे तोरो भलो हबो ला कलुनु भलै जांदा मु बेली मु क्यों करिबी बायडा हेले क्यों करू मते दामा ज्ञान कहला तू नोई दाउथु
ରାମଚନ୍ଦ୍ର ଯେତେବେଳେ ମାରିଦବ ଗୋଡ଼ ଦିଟା ଉପରକୁ ଟେକିକିରି ରହିଛୁ ଆମେ ନାଇଟୁଟା ନିଭେଇ ଦେବୁ ଆମ କାମ ଆମେ ଆରମ୍ଭ କରିବୁ ହେଲା କଲୁନ ମାଧବ ଏଇଟା ବହୁତ ଏମିତି ଖାଉଛି ଇନି ମାଉଛି ରାମ ରାମ ମୂର୍ଖ ପିଲା ସେ ରାମ ତ ଗତିରିଡା ତୋରଟା ଏଇଟା ବହୁତ ଏମିତି ଖାଉଛି ହଲ ହଲ କରି ମାରି ଦଉଛି ହାଇ ବୋପା ଡରି ଗଲ ନାଇଁ ହଇରେ ରାମାୟଣ ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନ ଆଉଛି ବୋଲି କହିଲୁ କାଇ ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନ ଆଇକିରି କାଇ କିନ୍ତି ଏକ୍ସନ୍ ଟିକେ ବତା ଦି ପକା পেড়ে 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 তোমাকে লঙ্কা বটটা গুনে দি পেটে ভালিয়া খই একটা গুটি ছাড়বি মো ডডাটা নন্ডলা হয়ে গেল রে মো লাইট ভাঙিতা তা এ লাইট সিধা কর মো লাইট ভাঙি দেল তাকে ভাঙি দেবি মো ডডাটা নন্ডলা হয়ে গেল কর সিধা কর হ্যাঁ হেলা না মু লাগুতি না নাই দেখি তো তো ন লাগিরে মো তো লগাই দিবি রে হ্যাঁ লাগিলা হ্যাঁ তো গত থর রামায়ণ আম গ্রামরে এতে রামায়ণ দেখিছতি রামায়ণ শিখিছতি কিন্তু তো হলে গত থর পাঠ কি দেখি নতে খালি তো গদটা উপরে উপরে উড়াইলো রামায়ণ মো মল্লেই হিলে খাই দউতি কে ঘুষিটি খাইলা আলু কেউনা মল্লেই খাই দউছি আমার মনে খাই দিতি যাও তো না তো তোমার আই বাপ্পা কেড়ে বড় অসুর তু রে বাপ অসুর হ্যাঁ হ্যাঁ হଉ ଯେ ବଢିଆ ହେଲା ରାମାୟଣଟା ବଢିଆ ହେଲା ଆଉ କୋଉ ଗୀତ ଅଛି ରେ ଆଉ ଆଧୁନିକ ଗୀତ ଆଧୁନିକ ଗୀତ କିଏ ଶିଖେଇଲା ହୁଟି ହୁଟି ମୋ ମା ମତେ ଶିଖେଇ ଦେଇଛି ମତେ ଯିଏ ପୋକଟା କରିକିରେ କହଳେଇ ଥିଲା ବିଲେ ପିଲା ନା କୁକୁର ପିଲା ନା ଘୁଷୁରୀ ପିଲା କହଳେଇ ଥିଲା ବୋଲି ଜନ୍ମ କରିଥିଲା ବୋଲି କହ ମୋ ମା ମତେ କହଳେଇ ଥିଲା ରେ ମା ଗୀତ ଗାଇବାର ନା ମୋ ମା ତ କହିଛି ସେ ଗୀତଟା କହିବି ଗାଉନୁ ଆଉ ତାଳ ଗଛରେ ତାଳ ନାହିଁ ପୌଲ ଫଫା ତୁଆର କହୁଛି ରେ ତୁଆର କହୁଛି ରେ ତୁଆର କହୁଛି ତୁଆର କହୁଛି ରେ ଦେଖ କରୁଛି ଭାଇ ମା ଶିଖେଇଛି ବେଲ କଣ ଭଜନ ତୁଆର ଗୋଟେ ଗାଇବ କିନ୍ତୁ ପପାରେ ଏ ଫଫା ଏ ପୌଲ ତତେ ତୁଆର କହୁଛି ଏଇଟା ଛାଡ ରେ ମୋ 32 ନମ୍ବର ରୁମ୍ ଗୁଡା ଛିଯିବ ଭଜନ ଟକା ନେଇନ ଆଉଛି ନା ଭଜନ ଆଉଥିଲେ ଗାଇବୁ ଦେଖେ ଆମର କେତେ ବାପା ହି ମାନେ କେମିତି ବସୁଛନ୍ତି ଦେଖେ ନମସ୍କାର ଆଜ୍ଞା ସମିତିକି ନମସ୍କାର ଦେଖେ ଆମର ମା ମାଉସୀ ମାନେ କେମିତି ବସୁଛନ୍ତି ଦେଖେ ନମସ୍କାର ମା ମାଉସୀ ସମିତିକି ନମସ୍କାର ହଁ ହଡ଼ି ୟାର ଦେଖେ କେତେ ମା ମାଉସୀ ମାନେ ଆମର ବସୁଛନ୍ତି ନମସ୍କାର ବାପା ତୋର ଘରେ କି କାମ ବୁଢାନଙ୍କର ନା ଘରକୁ ଯା ନା ଏବେ କେ କୋ ଯାଉଛନ୍ତି ରେ ବାପା ଘରେ ବୁଢାନଙ୍କର କି କାମ यार देखे केते मा माउसी ने नमस्कार मा माउसी भल्ल भजना बोले हमर बापा ही माने सुनिबे मा माउसी ने सुनिबे समते सुनियो मूर्ख पिला ताळ गाउ कुआ दियो ए ते टाटा अब अदा हे हाँ हरि भल्ल भजना बोले हमर बापा ही माने सुनिबे मा माउसी ने सुनिबे समते सुनियो मूर्ख पिला ताळ गाउची आ तुमे ते दोनु क्यों डरे पैसा दी दोनु ता खाइबी तू दो वेले मो खाइबी का टका न कई हां अछि हला भल्ल भजना बोले बापा ही माने पैसा देबे मा माउसी ने पैसा देबे समते पैसा दबा आज्ञा पैसा ए टलियोनी पानी रे पहिले भाछुटी ये मो गांधी माउसी टलियोनी सोनी मागली दल टलियोनी भाई टंका दिटा धरछो की पानी रे पहिले भाछुटी हां या टलियोनी बोलते मु तो दल हाय दियोती हड एटा गंडुटा एटा चलियो पर के एटा चलियो की रे ए चापी देला एटा चलियो हां इंडिया पैसा दो ल भजना पहिले बापा ही माने पैसा देबे मा माउसी ने पैसा देबे सम्मते पैसा देबे गा टका न कहबी हां गा ए टका नयन अंगी पे तू करी दियो बाजू पवन ए पपरे पपा बेकार लागी तू होइडे ठला थला भल कि तू खेड़ा पकई मो पेस्टिज न्यूज करछु थला मो बेल्ट टू पेस्ट उठौ अरे बेल्ट टू पेस्ट में उठी गला बापा हां एटा भलो गीत की बापा हां एटा भलो गीत हां चक्का न अंगी पेंट खुली दियो बाजू मूर्ख पिला बेकार गीत बो तू मूर्ख पिला अंगी पेंट खुली दियो बाजू पवन भलो गीत की रे पुओ का केमिति क टका न अंगी पेंट खुली दियो बाजू पवन हां जगन्नाथ महाप्रभु नंगे टका न जो दिन जगन्नाथ महाप्रभु 90 कोले बड़ हबो से दिन अंगी पेंट का देबो नुआरे
ଅଙ୍ଗି ପେନ୍ଦୁ ପିନ୍ଧିବ 90 କଲେ ବେଡ଼ ହବ ପରା ସତେ ଏ କେବେ ହବ ଜାଣିଛୁ ନା କେବେ ହବ ଏବେ ଜଗନ୍ନାଥ ମହାପ୍ରଭୁ ନାହିଁ ନବମ ଅବତାର ହୋଇଛନ୍ତି ବୌଦ୍ଧ ଅବତାର ଯୋଉଦିନ ଦଶମ ଅବତାର ହବ କଲ୍କି ରୂପ ହବ ରେ ପୁଅ ସତେ ଜଗନ୍ନାଥ ମହାପ୍ରଭୁ ଅଙ୍ଗି ପେନ୍ଦୁ କାଦି ପୁରୀ ଛାଡ଼ି ଛତିଆ ବଟକୁ ପଳେଇବ ଯୋଉଦିନ ଛତିଆ ବଟକୁ ପଳେଇବ ସେଦିନ ଯୋଉ 13 ମସିହାରେ ଘର ଦ୍ୱାର ଗଛ ପତ୍ର ଭାଙ୍ଗି ପଳୟ ହେଲେନି ପଳୟ ଖଣ୍ଡ ପ୍ରଳୟ ହବ ପଳୟ ଚାରିଦିଗ ଆଡୁ ସମୁଦ୍ର ଆସିବ ଅଧା ଅଧା ଯିବ ମାରି ଶୂନ୍ୟ ଆକାଶରୁ ଦେହୁଡ଼ି ପରାୟ ନକ୍ଷତ୍ର ପଡ଼ିବ ଧରି ଏହି କଥା ମାନ ନିଶ୍ଚୟ ହୋଇବ ଦିବ୍ୟ ସିଂହ ପଞ୍ଚାଳିଶ ଶୂନ୍ୟ ବାବା ଘେନି ଆସିବେ ଶ୍ରୀହରି ଧୈନ କଳକି ବେଶ ପ୍ରଚଣ୍ଡ ହୋଇବ ଖରା ଲବଉଳ ତରୁ ତୁଣ ଯିବ ସୁଖୀ କଳିକାଳ ଶେଷେ ଏହା ହିଁ ହୋଇବ ମାଳିକା ଯା ଅଛି ଲେଖି ମାଳିକା ବଚନ କହୁଛି ବାୟା ଦୁର୍ଭିକ୍ଷ ପଡ଼ିବ ଦିନେ ଲବଉଳ ଅନ୍ନପୂର୍ଣ୍ଣା ହେବେ ଶୂନ୍ୟ କଳକି ବେଶ ଧରି ପ୍ରଭୁ ନାରାୟଣ ଛାଡ଼ି ଯିବେ ନିଜ ଧାମ ସତ କଥା ବାସୁକୀର ଶିର ହେବ ଥରହର ନଥିବ କାହାରି ଥୟ ଭୂମିକମ୍ପ ହେବ ମେଦିନୀ ଥରିବ ହୋଇବ କୁକୁଆ ଭୟ 7 ଦିନ ଯାଏ ଅନ୍ଧାର ହୋଇବ ସୂର୍ଯ୍ୟ ନ ହୋଇବେ ଦେଖା ଶୃଗାଳ କୁକୁର ଘରେ ପଶିଯିବେ କେହି ନ କରିବେ ରକ୍ଷା ବଡ଼ ବଡ଼ ପେଟ ବଡ଼ ବଡ଼ ନୋଟ ଆଗେ ଜଳରେ ବୁଡ଼ିବେ ଗୁଣିକ ଗାୟକ ଦାମ୍ବି କହିଲେ କେହି ଥୟ ନୁହେଁ ঠিক কথা কইলু সত কথা জগন্নাথ মহাপ্রভু যদিন অঙ্গি পেন্দু কাদি পুরী ছাড়ি ছটিয়া বটকু পড়াইব সেদিন পুত্রীর তুমি সমস্তে মজ্জু কইলু আমি সমতে তুমি সমস্তে মজ্জু আমি সমতে মজ্জু মু ঠিপি আউ এ মাই পিলা দিদা ঠিপি আই মুটি হয়ে যাই হ্যাঁ আজ্ঞা কই দেব দেখাই দেব বলে বাডের পো আজ্ঞা আমি সমতে ফিনি মরজিবা ইয়ে রব মাই পিলা দিটা ফিনি হ্যাঁ হই রে পো আমি সমতে তো মরজু আমি সমতে মরজু তুমি 3 জন রকিয়া ডিম্ব দব আমি ঘর সংসার করবু মোহরা তুনি আপা কা মাই পিলা মানে সমান রসগিরি পড়বে মোহরা দেখিলা থু তুম পিয়া কই ইচ্ছা লাগুছি সবু চাটি দউছে আজ্ঞা ছি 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 হউ হউ করো তো আজ্ঞা তাকে 3 জন ঘর সংসার করতু আমার কিছু কইবার না হেলে আমি কোন ভুল করছিলে আমি সমতে মরজিবা এডি ভাইয়া কইব তুমি কেম বে মরজিও বেলে আমি সমতে কোন ভাই মরজিবু কো তুমি কি হেলে জগন্নাথর না গাউন পড়নারি চোড়ৌ চপড়র অন্যায় অত্যাচার করছ পড়নারি ধর্ষণ করছ মা বাপা কেতে কষ্টরে জন্ম দেইছি খাইও দৌন মদ খাইকি মাউছ সত কথা বাপা মোবাইল টিকে টিকে ধরি পর স্ত্রী কি নাইনু মাউছ এটা আউরি সত কথা সেটিপি তুমি সমস্তে মরজিও মু সবদিনে জগন্নাথর না গাউ এ যে মাই পিলাটা এটি বই নথিলা মাই পিলাটা তাল বজাউছি আর সেটি যে বন্ধন হইতিলা সে মাই পিলাটা মো ঘন্ট বজাউছি ভোগ হসন ভোগ লাগিল ঘন্ট আর যে জগন্নাথর না গাইব সে হইব তু গাউনু তু আবু মুগালে মলে রবি আর তেতে মু ভিতরে মারিবি বইলে আম ভিতরে তেতে মু মারিবি তম 3 জন মঝিরে মু রবি গরে কোন হলা কইতো কি অ্যালবাম এটা বাড়ে কোন অ্যালবাম গৌড়া গীত তোতে অ্যালবাম হ্যাঁ কোন এটুটা পয়সা দৌ না আর তুটা আঠলে কোন গিরে এটুটা হেতুটা কইছো ইসুলু যাইছিলি আঙ্গিয়া বাড়ি লুকু সেইটি আগা হকি দেলি সেটা আও খাডি পলি আইলি ছি ছি তোদের পনুনিয়া নাই অলনা নাই অটকালি হলিয়া নথা নাগুছি গা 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 গৌড়া গীত গাইবি এ গৌড়া আজিকালি কম খাউছু মাউছ এ গৌড়া আজিকালি কম পিউছু গোড়ছ মু গান্ধী মরা নীতি রীতি কবলা থালাকু নৌতেই দিবি থালা ভাল কি তু খেড়া পাউডু নৌতেই দিবি থা এ পপ্পা এ পপ্পা রে এ থাড়ে থালা অঠানু অঙ্কের মাছু রে সভা মতে এ থালা এ গান্ডি মরা নীতি থালা ভালো অঠানু অঙ্কের মাছু মান্ড হই গলা হলা মান্ড হই গলা মান্ড এ পপ্পা ওহো থালা অঠানু মাছু রে উঠু না বাড়িবি পপ্পা সভা মধ্যে আজ্ঞা গান্ডি মরা নীতি ধরছি বলি কত ভালো গীত রে গান্ডি মরা নীতি ভালো গীত করে পো কেমিতি ক গান্ধী কি মাইলু গুরু আগা দুর্যোধন মতিরে পচারে বাপাকু কইও গান্ধী কি মাইলু গুরু দুর্যোধন জানু ভগন হই মরছি কি বাপা পচারে বাপা কইও দুর্যোধন জানু ভগন হই মরছি আজ্ঞা মরছি হেলে কেমিতি মরছি বেলে কিমিতি মরছি কয়া কই বেলে সে যে তল যুদ্ধকু গলারে তা মা গেন্ধারি নাঙ্গিরে গান্ধারি অন্ধ পুটুলি খোলিকি দেখিদেলা যোডি দেখিলা সব বজ্র হয়ে গলা তা মা কু জানু যৌবন দেখাই নিলি কদলী পত্র বাঁধি এইটা বজ্র হই নথিলা কুস্তং কইলা ভীম
गांधी रे मुतु अच्छी तू गांधी की मारे आकाशरे भीम गांधी गांधी माइलु दुर्योधन दानु भगन ही मोची आ हांडी घोड़ी कोन बेल्लाल सेन को महाभारत युद्ध रे हांडी घोड़ा है हेची 18 दिन महाभारत युद्ध देखिबी हां हेची आ भटिया पकी की अस्तंबर घंट घोड़ा है हां हेची आ कोना करई मूर्ख पिला कोना कर कढाला रे द्रौपदी रो कोना कोड़ा है नि रे बस्त्र हण सेटी पे महाभारत युद्ध होला पड़ा आ डांग मारी मूर्ख पिला डांगो काकू मराउछ रे महाभारत रे भीष्म को डांगुडा सडुडा माइलु आ मतिरे केमिति को बेले भीष्म पाड़ी दिकी जाउथुला रे गलालु ता हाबिडे गोटे सापुडी पड़ी गला ए भीष्म क्यों गला एमिति तीड़ मुने रे फिंगी देला ए सापुडा गला गोटे शपथ पुनिया कंटा रे नागी छतपत ही मरि गले हे मरिबा आगुरु अभिशाप देला रे भीष्म मु तोर किछि क्षति करनी तुमरे कंटा रे गेंजिगिरी माचु ततले कंटाटा गेंजिलागा तुमरु सेठी पे सडुडा गेंजिलु मचिरे बायडा सिना टिके होनी किंतु पुराण शास्त्र टिके जानि छि ना कि आज्ञा एडा बप्पा भाई ने बुझी थी माँ माउछे ने क्यों न बुझे जानचु ना जो कोना करे डांगा मरे हांडी गोड़े मैं कह तो महाभारत को हड आज्ञा ना बोलतो बाय को ठीक कथा बोली आथरे माँ माउछे कोन बुझे एंदिरी पिठाटा क्यों ना एंदिरी पिठा एडिली पिठा नहीं एंदिरी पिठा एडे कोन किछ मु बुझ आगे जो माँ माने कहथुले एंदिरी पिठा माँ तो मैं एंदिरी पिठा करछो माँ एंदिरी पिठा करछो बाय कहबो ठीक ना भूल कहबो काई को कन्नाटा को काढ़े एंट्री पिठाटा है ना ना बोली खड़िका डांगुड़ा को मारे आउ थे हांटा घोड़े देवे कन्ना करे डांगा मारे हांडी घोड़े मार का हसी देले आ बाडे कोड पुराण कहि दती यारे ठुरा नाडे नै जाउ तते गोटे कथाटी कहि नाइ बाप इनि भलो विषय न गीतले क न धीरी ब प्रथम माटरे सोई देली द्वितीय माटरे मुचुला देली तृतीय माटरे पानी काइली ए खेलप बोलतु ए महाभारत रे पो ए महाभारत रे के पानी काउची आ महाभारत रे के पानी काउची के पानी अर्जुन मूर्ख अर्जुन आरा आतर को नेला अर्जुन महाभारत रे पानी काढची का केमिति को गोटे सड़ गाइला गोटे माड माइला भीष्म को सड़ सज्जा कर देला प्रथम माडरे सोई देला मुंड को मुचुला दे नथिला दुर्योधन गला मुचुला आनिया को अर्जुन आउ थरे गोटे सड़ गाइला गोटे माड माइला मुंड को मुचुला करी देइथिला धीरे धीरे मुंटा इंदे जे मु फोट रे देखि रे भीष्म जतल शोष होउची बेली कहिला पाताल को जल तरंग सड़ माइला पानी काढी करी ता पाते रे देइथिला मा होई गला पु पेटरे गंगा भीष्म पेटरे होइथिला रे ठीक कथा क्या आ कहू बाय को नै बाय मुंडटा को मानिया पड़िबो म मुंड को जो हुतुलु वाला मागुचती होटल वाला मैंने मागुती कौन करिया करे पो छचड़ा करिया को मसला जाका भरे छे हुतु मुति सरकार ने मुति सरकार हम प्रधानमंत्री जो राती राती भीतर टंका उराउ कागज कर देला सेडा लोट बंदी अटे जो गांडी मुंडा काडी करी मो मुंडा नगई बेली मते मागुथिला की मुंड जो नोट रे गांडी मुंड नागुनी रे गांधी मुंड हेले कहबार गांडी मुंड कहू देखे ने हो तोर कहबार सुनी करी हम बुल्लू गौड़ बाबू पथरा से बाबू 20 टंका देइछती नमस्कार आज्ञा नमस्कार भल्ल भदनाडी बरे बाप ततकुर गुडा देखिला हेला मो पूडी रहउती रे हां सेडी भिक मागुतलु भिक ए तू मते देइ नथिलु पैसा देइ नथिलु माछरा घंटी दे आ पैसा दि दोनु ता खाइबी एडी सिंदी भदनाडी बोलनु ठीक तुडा कहले पैसा दउ भल्ल भदना पहिले मु कोन पैसा देबी हमर बापा ही माने पैसा देबे मां माउसे ने पैसा देबे सम्मते पैसा देबे उतरे पोती बरमपुर घोसडी नुआ गा नहीं सेडा गोछे नुआ गा रे रथ यात्रा होची हां सेडी मते कहले भाईया गीत गा पैसा दउ एली कहले मु गीत गाइलु के पैसा देलेनी के हेलेनी न देलु से गां रे 10 12 हो बाइया पिला जो न हियो जो दासका दिबते भिक मागुने हुतुलु को पानी आउन जे हां रे सेउडा ए थोड़ गलु गुरु ए तुकड़ी पैसा देथि हो तू का न दो तो पुआ जिया नाती नातुनी सब बाइया नहीं देबे गा दबा क्या बाडा भल भजना बोइले समते टंका 2 टका लेके दान करिवे माँ माउसी माने आपण मद बाइडा को टंका 2 टका लेके दान करिवे उती एटा दौड़े
শুভে যাও আজ দিন দয়া কর দিন শুভে যাও আজ দিন দয়া কর দিন কর জোড়ি তোমারে করো আছি নিবেদন দয়া কর দিন শুভে যাও আজ দিন দয়া কর দিন आज्ञा दियो बायडा को दान करो भाई बायडा भिक मागुची बापा भाई माने जा भाग्य रे टका थिले दान करंतु मंगल होबा आज्ञा बायडा भिक मागुची बापा भाई माने जा भाग्य रे टका थिले दान करंतु दियो आज्ञा दियो बायडा को दान करो अनादि अनंत हरि क्षीर सागर बिहारी अनादि अनंत हरि क्षीर सागर बिहारी लक्ष्मी देवी मनोहारी प्रभु पतित पावन दया कर दीन शुभे जाओ आज दिन दया कर दीन माउसी माने बायडा को टका दान करो माँ बायडा भिक मागुची माउसी माने जा भाग्य रे टका थिले दान करंतु मंगल हबो माँ बायडा भिक मागुची माउसी माने जा भाग्य रे टका थिले दान करंतु दियो माँ दियो सन्थ शांति प्रदायक दुष्ट शास्ति विधायक सन्थ शांति प्रदायक दुष्ट शास्ति विधायक रोपुरी दया कर दीन शुभे जाओ आज दिन दया कर दीन जगत जन हितकारी दश